नमस्कार, प्रणाम, जय भोजपुरी। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल से रउरा सभे के स्वागत करतानी। आज पुस्तक चर्चा सत्र में हमरा भी जो पुस्तक दिया वर्ष 2025 के ऐतिहासिक पुस्तक भोजपुरी प्रतिभाएं जौन प्रकाशित भइल बा भोजपुरी साहित्य अकादमी मध्य प्रदेश संस्कृति परिषद के सौजन्य से। पुस्तक के नाम भोजपुरी प्रतिभाएं विधा आलेख। ये पुस्तक के भाषा हिंदी बा। आई पुस्तक 604 पेज में छपल बाटे। पुस्तक के संपादक कैले बानी डॉक्टर ब्रजभूषण मिश्र जी। प्रकाशन वर्ष 2025। अब प्रकाशन संस्थान एक बार फेरो से हम बतावल चाहता नहीं, भोजपुरी साहित्य अकादमी आ मध्य प्रदेश सांस्कृतिक परिषद भोपाल। भोजपुरी साहित्य जगत में भोजपुरी के पुरोधन के ऊपर वर्ष 2025 के सबसे महत्वपूर्ण उपलब्धि अगर मानल जाओ तो वो भोजपुरी प्रतिभाएं बा। आई हमने के कुछ और बात कही जाओ। भोजपुरिया समाज के लोक जीवन के स्मृति, ओकरे सांस्कृतिक विरासत आ साहित्यिक प्रतिभा का संगे राजनैतिक चेतना का जाने समझे खातिर वो विभूतियन के जानल पढ़ल जरूरी बा, जे वो क्षेत्र के व्यापक इतिहास के आधार स्तंभ बा। यह दिशाई भोजपुरी साहित्य अकादमी मध्य प्रदेश सांस्कृतिक परिषद भोपाल का प्रयास से प्रकाशित ग्रंथ भोजपुरी प्रतिभाएं भोजपुरी के अग्रणी और वरिष्ठ साहित्यकार डॉक्टर ब्रजभूषण मिश्र जी के संपादन में वर्ष 2025 के एगो महत्वपूर्ण उपलब्धि के रूप में हमनी के सोझाइल बाटे। भोजपुरी के 130 मनका के माला बनावे में 40 गो लब्ध प्रतिष्ठित विद्वान लोगन के लेखनी चलल बा। माने भोजपुरी के 130 गो मनकन के ई माला बा। ई ग्रंथ 22 गो उपखंडन में बटल बाटे। यह पुस्तक में जौने विभूति लोगन के स्थान दियल गयल बाटे उ लोग भोजपुरी संस्कृति और ज्ञान परंपरा के विशेष स्वरूप के प्रमाण बा। यह पुस्तक में भाषाविद, लोक कलाकार, संत कवि या काव्य, पत्रकारिता, सिनेमा, राष्ट्रीय आंदोलन में अपन योगदान करे वाले लोगन पर चर्चा भइल बाटे। पहिल उपखंड में भाषा शास्त्री और व्याकरण में डॉक्टर गियरसन, डॉक्टर उदय नारायण तिवारी जैसा भाषाविद और भाषा शास्त्रियन के का संगे व्याकरण के विद्वानन पर आलेख बाटे। अन्वेषी संग्रहकर्ता, इतिहासकार, कोशकार उपखंड में गणेश चौबे, हवलदार त्रिपाठी, सहृदय चौधरी, कन्हैया प्रसाद सिंह जैसन विभूतियन पर सारगर्भित आलेख प्रस्तुत कइल गइल बाटे। लोक साहित्य, लोक वार्ता और लोक संस्कृति संवाहक एवं विमर्शक उपखंड में कृष्णदेव उपाध्याय, श्रीधर मिश्र, रसिक बिहारी ओझा, निर्भीक, परमेश्वर साहबादी आदि पर लेख बाटे। संत मत के विभिन्न संप्रदाय और उसके प्रवर्तक उपखंड में गोरखनाथ, कबीरदास, दरियादास, धरणीदास, लक्ष्मी सखी जैसन संत कवियन के वर्णन बाटे। लोक विधा के पुरोधा व्यक्तित्व उपखंड में महेंद्र मिश्र, विश्राम, भिखारी ठाकुर, मास्टर अजीत जैसन प्रतिभन के अवदान पर आलेख बाटे। राष्ट्र भक्ति, स्वतंत्रता आंदोलन और वीर भाव के कवि उपखंड में बाबू रघुवीर नारायण, प्राचार्य मनोरंजन, प्रसिद्ध नारायण सिंह, गुंजेश्वरी मिश्र, सुयश जैसन कवि लोगन के कविता पर व्याख्यात्मक लेख बाटे। नाटक विषयक उपखंड में राहुल संस्कृत्यायन और रामेश्वर सिंह कश्यप जैसन महान विभूतियन पर निबंध संकलित बाटे। प्रगतिशील और दलित चेतना के कवि वाले उपखंड में महेंद्र शास्त्री, रामदेव द्विवेदी अलमस्त, सिपाही सिंह श्रीमंत, रामजी सिंह मुखिया, गोरख पांडे, महेंद्र स्वामी जैसन कवियन के काव्य एवं विवेचना प्रस्तुत कइल गइल बाटे। अखिला उपखंड में डॉक्टर राजेंद्र प्रसाद, राजकुमार शुक्ल, स्वामी सहजानंद सरस्वती, जगजीवन राम जैसन व्यक्तित्व के मूल्यांकन भइल बाटे। हास्य कवियन से जुड़ल उपखंड में धरीक्षण मिश्र, मुंह दुब्बर जी, विचित्र जी, कैलाश गौतम जी जैसन कवियन के चुटेले आ मारक कवितन के विवेचन भइल बाटे। पत्रकारिता से जुड़ल उपखंड में रघुवंश नारायण सिंह, नर्मदेश्वर सहाय, राधेश जी, कपिल जी, विजयानंद तिवारी
आ पशुपतिनाथ सिंह जैसन संपादक लोगन पर चर्चा भइल बाटे। प्रबंध काव्य उपखंड में हरेंद्र देव नारायण, चंद्रशेखर मिश्र, दंडी स्वामी विमलानंद सरस्वती, अविनाश चंद्र विद्यार्थी, कुंज बिहारी कुंदन आदि महाकवियन के कृतियन पर केंद्रित आलेख बाटे। लोक संवेदना से जुड़ल उपखंड में राम विचार पांडे, सैदाजी, भोलानाथ गहमरी, अनिरुद्ध, उमाकांत वर्मा, सतीश्वर सहाय वर्मा, सतीश अशांत जी, हरिराम द्विवेदी आदि के काव्य प्रतिभा के निरूपित करत आलेख बाटे। नई कविता, गजल व नवगीत उपखंड में जीत राम पाठक, शारदानंद प्रसाद, जगन्नाथ जी, ब्रजकिशोर जी, ब्रह्मेश्वर सिंह, आनंद संधितु जैसन कवियन के आधुनिकता बोध से भरल कवितन पर जबर आलेख बाटे। लोक गायन से जुड़ल उपखंड में विंध्यवासिनी देवी, मैनावती देवी मैना, संतराज सिंह, रागेश, मोहम्मद खलील जैसन लोक गायकन के गायकी विवेचित भइल बाटे। यह पुस्तक में भोजपुरी फिल्मी हस्तियन में मोती बीए, नाजिर हुसैन, चंद्रगुप्त, शैलेंद्र, ब्रजकिशोर दुबे का संग ही नेपाल के दूगो भोजपुरी उन्नायकन दीप नारायण मिश्र आ उमाशंकर द्विवेदी दधीची के व्यक्तित्व आ कृतित्व पर नीमन आलेख बाटे। भोजपुरी कहानी या उपन्यास जगत के बहुचर्चित कथाकारन में राधिका देवी श्रीवास्तव, ईश्वर चंद्र सिन्हा, गिरिजा शंकर गिरजेश, कृष्णानंद कृष्ण, रामनाथ पांडे, गणेश दत्त किरण पांडे, जगन्नाथ प्रसाद सिंह के कथा संसार पर जबर आलेख बाटे। निबंध, आलोचना, जीवनी, संस्मरण आदि विधन के नामचीन लेखकन में कमला प्रसाद मिश्र, विप्र माहेश्वराचार्य, संत कुमार वर्मा, अक्षयवर दीक्षित, कुलदीप नारायण झड़प, अनिल कुमार आंजनेय, हरिकिशोर पांडे का ऊपर आलेख बाटे। कथेतर गद्य में विवेकी राय, बेसुध जी, हरिशंकर वर्मा, प्रभुनाथ सिंह जैसन रचनाकारन के व्यक्तित्व और कृतित्व पर आलेख बाटे। विविध उपखंड में कई गो महत्वपूर्ण साहित्यकार लोगन दूधनाथ वर्मा, श्याम, श्रद्धानंद अवधूत, रामजियावन दास बावला, राधा मोहन चौबे अंजन, कवि गंवार, सुभद्रा वीरेंद्र के साहित्यिक कृतित्व पर समाचीन आलेख बाटे। यह पुस्तक में जौने लेखक लोगन के आलेख बा वहां सबके एक बेर जिक्र कईल जरूरी बा। यह यज्ञ में अवदान करे वाला, आहुति देवे वाला लेखक लोग बाणे डॉक्टर ब्रजभूषण मिश्र, यहाँ के संपादक बानी। इन्हीं का संपादन में ई ग्रंथ आयल बाटे। भगवती प्रसाद द्विवेदी, प्रोफेसर जयकांत सिंह, श्री जितेंद्र कुमार, डॉक्टर रंजन विकास, डॉक्टर सुनील कुमार पाठक, डॉक्टर विष्णुदेव तिवारी, डॉक्टर प्रमोद कुमार तिवारी, डॉक्टर संध्या सिन्हा, डॉक्टर विनय कुमार सिंह, श्री मनोज भावुक, श्री दिव्येंदु त्रिपाठी, डॉक्टर रविंद्र कुमार रवि, डॉक्टर कुमार विरल, डॉक्टर संजय पंकज, डॉक्टर संजय कुमार यादव, श्री सुरेश कांटक, आचार्य हरेराम त्रिपाठी चेतन, डॉक्टर हरेराम पाठक, डॉक्टर श्रीपति कुमार यादव, डॉक्टर जनार्दन राय, श्री केशव मोहन पांडे, श्रीमती सरोज त्यागी, श्री सुभाष चंद्र यादव, डॉक्टर गजाधर शर्मा गंगेश, आद्या प्रसाद द्विवेदी, श्री मार्कंडे शारदेय, श्री जयशंकर प्रसाद द्विवेदी, डॉक्टर ज्योत्सना प्रसाद, श्री उदय नारायण सिंह, डॉक्टर कमलेश राय, श्री राम बहादुर राय, श्री शिवानुग्रह सिंह, श्री सर्वेश तिवारी श्रीमुख, प्रोफेसर राम दरस राय, डॉक्टर कुमार मृत्युंजय राकेश, श्री अजय कुमार तिवारी आदि लोगन के आलेख से ये पुस्तक समृद्ध भइल बाटे। सबसे बड़ बात, आज हम 2025 ईस्वी के अंतिम पुस्तक चर्चा में जौने पुस्तक का प्रकाशन भी 2025 में भइल बा, वही पुस्तक का चर्चा कर रहल बानी। तो जात ई बरिस बीतत बाटे, तो ये बरिस के जात कुछ बातन के हमने के ध्यान रखे के जरूरत बा। वही कि अपने माई भाषा के लेके लगातार जे भी जवन कुछ कर रहल बाटे वो लगातार करत रहो, वही ऊर्जा के संगे अगिलो बरिस में। तो हम राम जियावन दास बावला जी के एगो कविता के संगे आज के चर्चा के विराम दे। ई बाटे नव वर्ष के आगमन पर उनका बहुचर्चित रचना बासल बयार ऋतु राज के सनेस देत, गोर की चननिया के अचरा गुलाल हो, खेत खरिहान में सीवान भर दाना दाना, चिरई के पूत भी न कतहु कंगाल हो, हरियर धनिया चटनिया टमाटरा के
मटरा के छेमिया क गदगर दाल हो। नया नया भात हो सनेहिया का बात हो। यही विधि शुभ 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 नया साल हो। यही विधि शुभ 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 नया साल हो। तो ये नया नए के बरिस के आगमन के पूर्व यह शुभकामना के संगे हम आज अपने चर्चा के विराम दे रहल बानी। जय भोजपुरी।